करके गौर। तड़पती छोटी जान क्यों ना काढ़ ओ परदेसी, ओ परदेसी, निकाल मेरे जान क्यों ना काढ़ ले गया। तड़पती छोटी जान क्यों ना काढ़ ले गया। ओ परदेसी, न्यू कहण लागी फौजण के पिया जी, आप उड़ै बॉर्डर की रक्षा में और तेरी घरआली तेरी याद में। कहण लागी, तू किस टाइम उठै, के करै, हमनै नहीं बेरा, पर मैं अपणे दिल की आप बीती इस चिट्ठी में लिख दी हूँ। और के लिख रही हूँ, क्यूकर तेरी माँ मन्नै ताने दे है और के बता दिया। मरिंडा। बुरा ना मानो तो कोका कोला कह दूं। ये आदरणीय श्रोता मरिंडा 1100 रुपए से हौसला अफजाई करते हैं। श्रोता का तहे दिल से धन्यवाद, धन्यवाद। सारा कुणबा छो में आवे, सारा कुणबा छो में आवे, सासू दे सै गाल मेरी, और किसे का दोष नहीं आ, छोटी नणद चंडाल मेरी। ओढ़ण पैरण और सिंगरण की कती छूटेगी ढाल मेरी। ओ परदेसी तन्नै आण के क्यों ना ले संभाल मेरी। ओ परदेसी तन्नै आण के क्यों ना ले संभाल मेरी। चंदा बणके, चंदा बणके दरस्या कोन्या, बादळां की आड़ ले गया। ये रमन ठेकेदार जी, जी मैं गांव का नाम भूल गई, नारी गांव से 1100 रुपए से हौसला अफजाई करते हैं और 100 रुपए से आदरणीय श्रोता ने नाम नहीं बताया, गुप्त दान करते हैं। उनका तो बोल दिया, दोबारा बुलवाने हैं ना तो 1100 के और लगेंगे नोट। ये रमन ठेकेदार जी नारी गांव से, हेमंत ठेकेदार जी नारी गांव से कटारिया साहब जी का। और श्रोता 100 रुपए से, 200 रुपए से, 20 रुपए से हौसला अफजाई की, तहे दिल से धन्यवाद। बाकी ताऊ, नाम ना लिया था मन्ने, मन्ने तो आदरणीय श्रोता कही थी, तन्ने बुरा लग गया? आए, मुंह में जीभ भी देख क्यूकर खेलै है। ताऊ कह जा, ताई बुरा मान गया। अच्छा, ताई कहूँ हूँ। ताऊ, ताऊ। मन्ने सुनी ताई कहूँ हूँ। ना, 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 ताऊ कहूँ हूँ मैं। ताऊ कह जा, ताई बुरा मान गया। तो के कहूँ तन्ने? डार्लिंग कह ल्यूँ? आदरणीय श्रोता 100 रुपए से हौसला अफजाई करते हैं, तहे दिल से धन्यवाद, धन्यवाद। बताण लागी फौजण के पिया जी, बिन बालम की किसी कोथली और किसे सिंधारी होया करे, क्यूकर के बता दिया दूसरी बात। शक्कर पारी गिरी छुहारे और सवाली देसी घी की। घर घर के मां चालू होरी लाड कोथली बेटी धी की। हे ईश्वर मेरी जान बचा ले या दुनिया लख चौरासी जी की। सारा सामान उतर्या सूखा, हर कोई बाट देख रावी की। सारा सामान उतर्या सूखा, हर कोई बाट देख रावी की। सूखी थी, सूखी थी जबान। यो देख ल्यो, चमगादड़ सा टिकता ए कोन्या। न्यू टोपे टोपे ना मुत्ते, खुल के आ जा। और के लिख दिया तीसरी बात? के बात जी, कोई दिक्कत होगी के? बेरा ना मेरे कानी हाथ कर करके बात करे हैं। अच्छा, के बताने लगी फौजन, के लिख दिया? परदेसा तै चिट्ठी आई, परदेसा तै चिट्ठी आई। चिट्ठी तेरी फौज की थी, चिट्ठी के मां न्यू लिख राखी, छुट्टी भी सरोज की थी। चौदस मवस और पुणवासी, पक्की। फौजी में भर्ती होण का, और चाह पूरा भी हो गया। तेरी लुगाई के भी किमे चाह है, कोई त्योहार भी होया करे, सोण सामण आया जाई भी करया करे। तेरा चाह लिकड़ गया हो तो ईब आजा सजना। क्यूकर के कहण लगी और के बता दिया अंतिम बात। भर्ती होऊंगा, भर्ती होऊंगा, या हे आस बदन में थी। कुछ तै जोर करया कर्मां ने, कुछ तेरे भी मन में थी। और किसे का दोष